तो हेलो गाइस, आप सभी का स्वागत है फिर से हमारे एक न्यू वीडियो में। अभी हमारा दुकान खुल चुका है, आ चुके हैं दुकान पे। अभी करेंगे थोड़ा पाना का सफाई करने के बाद आया है इनोवा क्रिस्टा का स्टीयरिंग रैक एंड, इसको करेंगे रिपेयरिंग। चलिए तब सफाई करते हैं पाना वाना का, उसके बाद रिपेयरिंग करेंगे इनोवा क्रिस्टा का। तब तक के लिए बने रहिए हमारे इस मिनी ब्लॉग में। सो गाइस, हमारा पाना साफ़ हो चुका है। अब स्टीयरिंग को चलते हैं, खोलते हैं, देखते रहिए। गाइस, स्टीयरिंग को बनाने में लगेगा 3 से 4 घंटा। वीडियो को थोड़ा फास्ट कर दूंगा, देखते रहिएगा। जो चले तो बस दे जो गुड्डी चढ़ी मगरों ए आपे पैरी पैणगे खिੱਚੀ ਚੱਲ ਕੰਮ ਕੋਈ ਸਕਦਾ ਨਹੀਂ ਥੰਮ ਤੇ ਮੁੜ ਕੇ ਲੋਕ ਕਹਿਣਗੇ ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹਾਸਲ ਮੁਕਾਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਦਾ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬਣਦੇ ਹੋਏ। ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ ਹੋ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ। ਮਨ ਸੱਚਾ ਸੋਚ ਉੱਚੀ ਮਿਹਨਤੀ ਵੀ ਹੋਵੇ, ਜਿਹੜਾ ਉਸ ਬੰਦੇ ਦੀ ਤਰੱਕੀ ਫਟਾਫਟ ਹੁੰਦੀ ਆ। ਫਾਇਦੇ ਵਾਲੀ ਗੱਲ ਦੱਸਾਂ ਕੱਢ ਸਾਰੇ ਹੱਲ ਦੱਸਾਂ, ਸੱਚ ਦੇ ਤੇ ਭੀੜ ਸਦਾ ਘੱਟ ਹੁੰਦੀ ਆ। ਹੋ ਅੱਜ ਨਹੀਂ ਜੇ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਉਹ ਕੱਲ ਹੋ ਜਾਵੇ, ਸਬਰਾਂ ਨਾਲ ਸਭ ਕੁਝ ਹੱਲ ਹੋ ਜਾਵੇ। ਹਾਰਦਾ ਨਹੀਂ ਜਿਹੜਾ ਹਾਰ ਜਾਣ ਵਾਲੇ ਡਰ ਕੋਲ, ਉਹਨੂੰ ਹੀ ਤਾਂ ਜਿੱਤਣੇ ਦਾ ਵੱਲ ਹੋ ਜਾਵੇ। ਮਿਲਦੀ ਪਰੋਸੀ ਨਹੀਂ ਉਹ ਕਾਮਯਾਬੀ, ਥਾਲ ਵਿੱਚ ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਔਕੜਾਂ ਵੀ ਪੇਸ਼ ਹੁੰਦੀਆਂ। ਆਪੇ ਬੰਦਾ ਸਿੱਖ ਜਾਂਦਾ ਖਾ ਖਾ ਕੇ ਠੋਕਰਾਂ ਜੀ, ਠੋਕਰਾਂ ਬਦਾਮਾਂ ਨਾਲੋਂ ਤੇਜ਼ ਹੁੰਦੀਆਂ। ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹਾਸਲ ਮੁਕਾਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਦਾ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬਣਦੇ ਹੋਏ। ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ ਹੋ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ भी ने। इब्राहिम नहीं है छोरे, बदनाम थे जो छोरे, बड़ा नाम हो गए छोरे, गुमनाम थे जो छोरे, नाकाम थे जो छोरे, बड़े काम करे छोरे, ना आराम करे छोरे, हम काम आले छोरे। ओवर करे शिफ्टे भरी सारी किश्ते, किया अपने सिर पे सारे निभाए रिश्ते। माइंड पूरा लिट है, बॉडी पूरी फिट है, रब जे यार फिर डरना किसते। महंगी गाड़ियां ले ली चप्पले घिस घिस के, मिटा देंगे जी खा जोरी जिस जिसके। सीधा विंडे चलाना मैं जानू, पढ़ता मैं कौन। स्टीयरिंग खुल चुका है, देखिए। अब इसमें होगा राड पॉलिश, डलेगा नया आयल सील। ये लीकेज था ना, आयल लीकेज होता है, इसमें आयल सील डलेगा, नया राड पॉलिश होगा। इसको बनेगा एकदम चमकाते हैं इसको।